हो सवरिया भोले बाबा जोगिया हो रहा। अरे सच्चे दिल से भक्ति पुकारा काम रूप दरमियान अरे सपना को साकार कर दिए विश्वकर्मा कहानी एगो विक्रम बढ़ई का। विक्रम बढ़ई का काम रहल लकड़ी काटल और वही लकड़ी से तमाम औजार बनावल। विक्रम बढ़ई एक दी हाथ में टांगी लेके चलल हुआ जंगल की ओर लकड़ी काटे खाती जाय के अपन काम करत हुआ ईमानदारी से चुन चुन के लकड़ी विक्रम बढ़ई काटत हुआ। गीत लगल बा भैया कैसे और यही पार गंगा माई हो वही पार सुंदर लिखल गई कैसे सतजुग समैया हो रगले विक्रम बढ़ैया हो रहले वन में जा महाराज से मिलनवा भइले हो वन में जा महाराज से मिलनवा भइले हो कैले नमस्कारी हो नाही विक्रम भुलाई के दे दिहल श्राप जामा राज घुसियाई के संतान पैबा हो नहीं गोदिया में खेलैबा हो नहीं विक्रम के साचो गड़बड़ दिनवा भइले हो विक्रम के साचो गड़बड़ दिनवा भइले हो
जंगलवा में विक्रम बढ़ई लकड़ी काटत हुवन। जंगलवा के रास्ते से जमराज जात हुवन, विक्रम बढ़ई का ध्यान न पड़ल। घूम के तकला जमराज जी विक्रम बढ़ई इतना घमंडी कि हमके देख के अनदेखा कैला, हमार नमस्ते सलाम भी ना कैला। अइला जमराज वही विक्रम बढ़ई की लगवा खड़ा भइला, कहला कि रे विक्रम बढ़ई तोर इतना घमंड हो गईल कि हमके देख के हमार नमस्ते सलाम भी तू ना कैले, जो तो के हम शराप देत बानी। बियाह भइल बा लेकिन वंश का मुंह देखे के नसीब ना होई। क्षमा मांगत हुवन विक्रम बढ़ई, कहला सरकार हम देख ना पौली, हमके क्षमा करा। लेकिन नहीं मनलन हो भैया, जमराज शराप दे के विक्रम बढ़ई के चल दिहलन। घरवा अइला हा चिंता हा, रोज दिन विक्रम बढ़ई वही चिंता में रात दिन बितावत हुवन। 1 साल बीतल, 2 साल, 4 साल, 6 साल, आखिरकार गोद नहीं भराई। विक्रम बढ़ई बैठल एक दिनवा सोचत हुवन, टेरी के भाव लगल। अरे मेहनवा बनवा मारे लोगवा, अरे मेहनवा बनवा मारे लोगवा, त कैले बाबा विश्वकर्मा का तब पूजनवा। वो विक्रम बढ़ई समझ गईलन कि अब एंगने हमार वंश नहीं है। दोनों मर्द मेहरारू सुबह उठ करके रोज वही विश्वकर्मा जी के दरबार में जाके पूजा करे लगलन। दीप धूप जला करके वही विश्वकर्मा जी के आगे आपन दुख विपत गावे। मर्द मेहरारू दोनों जानी आपन दुख सुनावे। एक दिनमा विश्वकर्मा भगवान जी का आशीर्वाद लगल हो। आज जब आशीर्वाद लगल हो तब भइल है का भैया भाव लगल हो। माई बहन कही होगी गावेली कैसे? अरे कहावा से आवेले पियरिया, पियरिया लागल झालर, पियरिया लागल। अरे कहावा से आवेले पियरिया, पियरिया लागल झालर, पियरिया लागल। ललना कहवा से आवे ला सिन्होरावा, सिन्होरावा भरल से नूर हो। ललना कहवा से विश्वकर्मा भगवान जी का आशीर्वाद लगल। विक्रम बढ़ई का मेहरारू गर्भवती है। अंगुरिया पर दिन गिनाए लगल कि जाएदा कम से कम भले 2, 4, 6 साल के दिन बीतल, लेकिन हम अब बाप माई बन जाएगा। 9वां महीना पूरा भई, प्रसव पीड़ा सही के विक्रम बढ़ई का मेहरारू एगो सुंदर बेटा के जन्म दिहली हो। आज जब सुंदर बेटा का जन्म भइल हो तो कहल जाला कि ढेर दिन पर बेटा होखे चाहे बेटी, लोग कहेला कि पत्थरे पर डूब जमल हो। खुशी रोकाइल ना, विक्रम बढ़ई अपने घरवा खुशी मनावत हुन, लोगन के बुला के मिठाई बांटत हुन, सबके खियावत हुन। कैसे? अरे धनी धनी भइले ललनावा, धनी धनी भइले ललनावा, भवनमा उठे सोहरी, भवनमा उठे। अरे ललना विक्रम के हर सित नयनवा, भवनमा उठे सोहरी हो। ललना विक्रम का हर सित नयनवा। सब
लोग खुश बा, केहू नाचता, केहू गावता, आ केहू वही में बिरावता, केहू वही में गरियावता। सब जगह जगह नाचत लोग बा। कैसे? अरे खुशियां में नाचे झूमे गावे लोग, अरे खुशियां में झूमे नाचे गावे लोग, गीति मंगल गावे लोग, गीति मंगल गावे लोग। अरे खुशियां में झूमे नाचे गावे लोग, गीति मंगल गावे लोग, गीति मंगल। ललनायन मोल मिलल बारतनवा, भवनवा के भाग जागल हो। ललनायन मोल मिलल रतनवा। घर में खुशी बा, सब लोग नाचत बा, गावत बा, केहू मिठाई खात बा, आ केहू वही में बिरावत बा, केहू गरियावत बा। देखला हां जमराज जी बर्दाश्त ना भइल, सोच गइला आखिर केकर हिम्मत हो गई। हम श्राप दिहले कि वंश का मुंह ना देखी, एकरे घरे बेटा जन्म लिहलस, सोहर गीत गवात बा। अब हिन तई बरही पुराइल ह, बाकी अब एकर तेरहियो होई। जमराज जी गुस्सा में लाल हो गई ना, 12 दिन का बरही होत ह, इस शुभ काम अशुभ में बदल जाई। हमके बर्दाश्त कतई ना हो कि विक्रम के घर में खुशी होखे। जमराज जी गुस्सा में हो भैया अइलन और सौरी के बेटवा विक्रम बढ़ई के बेटवा के मुआई देहलन। सौरी में बेटवा ह 12 दिन भइल बा, सोहर गीत गवाइल, दिन भर लोग खुश बा, नाचत बा, गावत बा। रात का बेला हो, विक्रम बढ़ई का बचवा नहीं है दुनिया में, हम दुनिया के छोड़ के चल बसल हुआ। भोर का बेला विक्रम बढ़ई और उनका मेहरारू दोनों वो बचवा के लेके रोवत हुन की आखिर दिन भर सब नाचल गावल मिठाई खाई, केकर नजर लग गई, के ऐसा रहल जेकर नजर लग गई। बचवा हमारी दुनिया छोड़ देला। दोनों जानी रो में भाव लगल बा। कैसे? अरे नाप जोखी में जाने कवनी खोटी हो गई। अरे नाप जोखी में जाने कवनी खोटी हो गई। कैसन सियलस रे, कैसन सियलस रे, दरजिया बेलाउज छोटी हो गई। अरे पवले खबर जमराज मनवा खारी हो गई। विक्रम बढ़ई घरवा बोल कैसे लाल हो गई। अरे विक्रम बढ़ई घरवा बोल कैसे लाल हो गई। बहुत लोग बाए भैया खुशी ढेर जाने के हजम ना होले। जैसे वो भर खाना खैले अनपच होला, वैसे ही कुछ लोगन का खुशी देख के अनपच हो जाला। ई खुश काहे है, ई हंसत काहे है। देखा बात पर बात आ गई, एगो बात मन पर गई। मर्द मेहरारू दुइये परिवार का नाता रहल। छोटे लाल जैसे कहला है कि हम मर्द मीनाक्षी हमार मर्द वो तोहरी खाली गिट्टी बालू बेचे वाला। ऐसा ने मर्द मेहरारू रहलन।
दोनों बड़ा खुशी खुशी अपन रात दिन बितावे, बगलिया वालन के बड़ा टेंशन होखे। रही ना गई एक दिन एगो मेहरारू कल का हो एगो बात पूछी, मर्दे मेहरारू दुए जानी का नाता लेकिन खुश रहे ला जा, सुनाला दोनों जानी हंसे ला जा, कबो तू कबो ऐसा का बात हो, हम अनो के मंतरिया बता देतो तो हम अनो दोनों प्राणी खुश रहती जा। मेहरारुआ तो ना बतौला कला कि छोड़ा जाए दा मंत्र हम बताई एक दिन मर्दा के करी घेरला कुल अड़ोस पड़ोस वाले कहला रे भाई देखल जाला रात में बड़ा तू हंसे ले, तोर नसीब ठीक है, तोर मेहरारू बढ़िया मिलल, तोर दिन रात हंसते बीत जाला, हम हन के पता न का भगवान लिखले रही ना गई। मर्दा के कहला ए मर्दे सुना, हमारे नियर हंसल चाहत हुआ तो एगो चीज तुम के बर्दाश्त करे के होई। पूछला कुल की का बता, हम अनो खुश रहल चाहत है जा, हंसल चाहत है जा, तो जवन मर्दा रहल तोहरे खाली तो वो 5 जाने के और बतावत है, कल कि देखबा रोज मेहररुआ रतिया का चप्पल चलाई के मारे ले, बच जाइला तो हम हंसीला आ लग जाला तो हंसेले। बोला छोटे लाल काम होई, ये खुशी का रीजन है, खुश रहल चाहत हो तो जाके बिहान से ये तू करी हो, उ चप्पल चला के मारी बच जाइए तो तू हंसी हो, आ लग जाई तो उ तो हंसबे कर। सरल उपाय है, कोनो भाड़ा किराया ना लगे वाला है। ढेर जानी के खुशी हजम ना होता, जमराज जी के भी बर्दाश्त ना भइल, करा बेटवा के छीन लेलन, विक्रम बड़ही रोवत हुए दर बदर, ओई जंगल में जाके मंदिर में जाके कबो घर में आके गईलन विश्वकर्मा भगवान की आगे दीप जलौलन, धूप जलौलन, हाथ जोड़लन, कहलन कि आपका आशीर्वाद लगल, गोद भराई लगो बेटा भइल, बड़ा खुशी रहल। पत्थरे पर धूम जमल वाले कि ए भगवान ऐसा का हमन से गलती हो गई, क्यों बेटा हमन से छीन गई। विश्वकर्मा भगवान सामने प्रकट भइलन और विक्रम बढ़ई के भक्ति से प्रसन्न होके सवाल किया, कहला बेटा आखिर बात का, रो करके विक्रम बढ़ई सारी बात के बतौलन, सारी दास्तान बतौलन, खुशी भी मनौली, मिठाई सबके खियौली, न जाने के कर नजर लग गई, हमार बेटा दुनिया छोड़ देला। ध्यान लगौला विश्वकर्मा जी, जब ध्यान लगौला हाँ तो देखत हुवन कि अम्मा कोई का नजर ना लगल हो, बल्कि गुस्सा में आ करके विक्रम बढ़ई की बेटवा के जमराजे मरले हुए। समझौला विश्वकर्मा भगवान विक्रम बढ़ई के कहला चिंता मत करा, हमारा असल भक्त हुआ एकर बदला हम ले। उठौलन हथियार हाथ में विश्वकर्मा भगवान आ चल दिहला वही जमराज के यहाँ, वही जब लोग जा करके जमराज के ललकारत हुवन, हाथ में हथियार देख विश्वकर्मा भगवान के क्रोधित देख करके जब लोग से जमराज लगलो भागे, अरे बाप रे बाप, आखिर ही हमारा पर इतना गुस्सा का है। भागत हुवन आगे आगे जमराज जी और पीछे पीछे विश्वकर्मा भगवान बदला लेवे खातिर चहेटत हुवन। पापड़ के भाव है, अरे सुनी के रुदनवा, अरे सुनी के रुदनवा तहिया अपने भगतन के भगवान अइले हो समनवा विश्वकर्मा भगवान। आज जमराज जी के सबक हम सिखैबो बाबू, चली दिहल हथवा हथियार के उठा, भगले जमराज पीछा कैले विश्वकर्मा हो तहिया, गैले पकड़ाई जमराज बला,
लोग छोड़ दिहलन। आगे आगे भागत हुवन, पीछे पीछे पुकियावत पुकियावत गईला या कुछ दूरे पर जाई के भेटा गईलन। गईला जमराज पकड़ा गईला। विश्वकर्मा भगवान गुस्सा में है हुआ, हाथ में हथियार है, पटक के वही जमराज का दोनों सिंह में काट दिया। आज अब दोनों सिंह काट दिहलन, लगौला गर्दन काट दई। गनगनाथ हो जमराज, कला हमके मुआ देबा तो हमार कमवा की करी। विश्वकर्मा भगवान खड़ा हुवन, सोचत हुवन। लोग कहेला कि मर्दे को शान मारा जान ना मारा, लइकवा के तो हम जियावे के जियाई दई, लेकिन इनको शान मारा भी इनकर जान ना मारा। फिर भी विश्वकर्मा भगवान गुस्सा में वो कहला कि हमके बहकावत फुसलावे का काम मत करा, हम वरदान देहनी विक्रम बढ़ई का लइका भई, आ तुहार मजाल कि जाके वो मासूम बेटा का प्राण हर लेहला। पापी के सजा देवे का अधिकार सबके है, आ तोहके मारा मुआई भगलन वहीं से जमराज, और जाके विष्णु भगवान के शरण में गिर गईलन। पकड़ के विष्णु भगवान का पैर रोवे लगलन। तकला हाँ देखत हुआ आगे आगे जमराज अइला, पैर पकड़ले हुआ, पीछवा से विश्वकर्मा जी आवत हुआ, सिंहासन छोड़ खड़ा हो गईला, हाथ जोला कला दोहाई सरकार। बड़ा गुस्सा में लागत बानी, देखत हुवन कि जमराज खून से एकदम जिया बिया भइल, दोनों सिंह हइये ना। उठौला कहला की बात का हो है, तुहार सिंह कैसे कटल? रोवे लगला जमराज, रो रो सारी बात बतौला हम। विश्वकर्मा भगवान अइलन और आके खड़ा भइलन, हाथ जोड़ला। विष्णु भगवान कहला शांत हो जा, तनी हमार बात सुनिला, ओकरे बाद तोहके जवन सजा देवे के होई दीहा। हमके लगत हो कि गलती दोनों जानी में है, और दोनों जानी के मिल के गलती सुधारे के होई। विष्णु भगवान समझौलन, आखिरी भाव में कहलन का, अरे विष्णु काले झगड़ा मिटावे के परी, आज बिगाड़ल जवन बतिया बनावे के परी। विष्णु कहले झगड़ा मिटावे के पड़ी, जे बिगाड़ल जवन बतिया बनावे के पड़ी। कला जमराज जी आपो गलती कैले हुआ, अरे जोश में होश ना गवावल जाला, आखिर वो मासूम बेटा का दोष रहल। तू जाके विक्रम बढ़ई का बेटवा के जियाई दा। हाथ जोड़ला कला विश्वकर्मा जी, आप सृष्टि का रचयिता है, और आपे अंगने केहू का मूड़ी, केहू का गोड़, केहू का गर्दन काटल जाई, फिर आपकी कलाकारी का तो ही नहीं हुई। लोग तो जाने ला कि विश्वकर्मा जी सृष्टि का रचयिता हुआ, खाली बनावे जाने लन, बिगाड़े ना जाने लन। आपो ऐसन मत करी। विष्णु भगवान का बात बनना, विश्वकर्मा जी कहला कि पहले ही चल के वो विक्रम बढ़ई का बेटवा जिया दो, जैसे आप कहल जी हम वैसे कहो वैसे करब। विष्णु भगवान कहला कि बहुत कुछ ना, ई लइका मुआउले वही जाके लइकावा जिया दे, आ आप सिंहिया कटले हुआ, इनका दोनों सिंहिया फैसला कैला है। विष्णु भगवान दोनों जानी के समझौलन है कैसे, अरे विक्रम का पुत्र जमराज जी जियवले, अरे विश्वकर्मा जमराज जी का सिंहिया लगावले। विश्वकर्मा का गुड़वा गावे के परी, आज बनावल जवन बतिया बनावे के परी।
बतिया बनावे के पड़ी। समझौलन, दोनों जानी मान गईलन, दोनों जानी का काम हो गई। विक्रम बढ़ई का बेटवा जिंदा हो गईलन और जमराज जी का सिंह जैसे कर रहल वैसे हो गई। दोनों जानी अपने अपने घरे द्वारे गईलन। आज विश्वकर्मा भगवान का हर चट्टी चौराहे पर पूजा हो रहल बा, पूरे देश में पूजा हो रहल बा। उनकी कलाकारी का गुण गावल जा रहल बा। यहाँ है जवन भी वाड होला हारमोनिया, चाहे हमारे भाई का साउंड होखे, चाहे करताल होखे, चाहे झाम होखे, कहल जाला कि अम्मा सबसे बड़ा क्यों का योगदान बा तो विश्वकर्मा भगवान के। जब पार्वती जिद कैली तो शंकर भगवान गईला वही विश्वकर्मा जी से हाथ जोड़ला, कहला कि एगो घर ना बना दो। मजाके मजाक में विश्वकर्मा भगवान उहे लंका का निर्माण कैलन। सोने का महल जब बन के तैयार भई तो अब माई पार्वती अपना में ना है, उहो एकदम उतराए लगली। अब लक्ष्मी जी के टेंशन होके लगल, अरे बाप रे बाप, हाय देखा बौरावा को जिद कैली। गौरा जाके विश्वकर्मा भगवान के पकड़ के लिया के महल बनौला। इस सोना से हीरा मोती से जड़त ही महल बन गई। तो कोचे लगली विष्णु भगवान, तू ना बनवेबो, तू बनवाओ। अरे कुछ ना तो गर्रा माटी से जोड़वा के ईटवे धरवाओ, कुछ तो कर तो होला। जब काम बढ़िया होला तो कुछ लोगन के तकलीफ भी होला, लेकिन बढ़िया करे के आखिरी भाव है कैसे। गुरु बिहारी गुरु गणेश गुरु राम लाल गुणकारी।